नमस्ते प्रणाम। फिर से तोहरा लोगन के एगो नया वीडियो में स्वागत बा। सभी भोजपुरी श्रोता के गोड़ छुके गोड़ लागतनी। आज हम बात करे वाला बानी विनय तिवारी के गाना के बारे में। तो भाई लोग लगातार होली सॉन्ग विनय तिवारी लेके आवत रहतारन, जौन एगो एल्बम ले आइल बड़न वाइट घघरी। बहुत ही ज़बरदस्त सॉन्ग लेके आइल बड़न। आ वीडियो क्वालिटी के बात करी तो भाई लोग बहुत ही ज़बरदस्त तरीका से वीडियो के शूट कइल गइल बा। नहीं तो जाने हम तोहार रंग देव वाइट घघरी। पवन खेसारी के बाद नीलकमल सिंह बाड़न। नीलकमल सिंह के बाद विनय तिवारी भोजपुरी इंडस्ट्री में जगह बना ले बड़न। भाई लोग ऐसा ही लगातार विनय तिवारी गाना लेके आवत रहियन तो विनय तिवारी के फैन फॉलोइंग बहुत ही ज़बरदस्त हो जाए भाई लोग। आ यूपी बिहार में गाना ज़बरदस्त बाजता भाई लोग विनय तिवारी के। तो भाई लोग तोहरा लोग से बता देतनी ई गाना यूट्यूब पर रिलीज हो गई बा, जौन यूट्यूब चैनल के नाम बा मुस्कान म्यूजिक वर्ल्ड। तो भाई लोग ई गाना सर्च कर लो वाइट घघरी। अगर ई गाना नहीं मिलत यूट्यूब पर तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकता रहो। तो भाई लोग विनय तिवारी के तू लोग फैन बढ़ लो तो हमारा वीडियो के एगो लाइक और प्यारा सा कमेंट कर लो, और हमारा चैनल पर नए बढ़ लो तो चैनल के सब्सक्राइब कर लो। तो भाई लोग ऐसा ही हम नया नया गाना के अपडेट लेके आते रहनी और तोहरा लोग से बताते रहनी। तो भाई लोग अपना छोट भाई के दिल से सपोर्ट कर लो भाई लोग। तो जाते जाते हम बता देते नहीं गाना के पूरा डिटेल्स। ये गाना आइल बा नेहा म्यूजिक वर्ल्ड पर। आ एल्बम के नाम बा वाइट घघरी और सिंगर विनय तिवारी और शिवानी सिंह के आवाज़ में आइल बा। राइटर के बात करी तो साजन सवरिया ई गाना के लिखले बड़न। आ डायरेक्टर बानी धर्मेंद्र यादव जी। म्यूजिक के बात करी तो SBR कंपनी म्यूजिक बना के दिले बिया। ई एल्बम में काम कैले बालो मुस्कान और युवराज। तो भाई लोग बहुत ही ज़बरदस्त ई गाना के वीडियो बनावल गइल बा, जाके सुन सकता रहो, जौन एल्बम के नाम बा वाइट घघरी। तो भाई लोग जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम सर मैं नारायण निराला, आप सबके छोट भाई। तो भाई लोग ऐसा ही अपना छोट भाई के सपोर्ट करते रहो। फिर हम मिलें नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।